खाओ मोहम्मद खाओ मैं साहिबा मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मी हफ्ला पेट्टुमुगतु गुरुवान केवा विदाळुदेवी अल हाफिज अहमद दीदी ರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಹೆಂಬೇರು ದಾಯರಾಗಿ ಮೆಂಬರ್ ಹೆಂಬೇರು ಮೆದು ದಾಯರಾಗಿ ಮೆಂಬರ್ ಡೆಮೊಕ್ರೆಟುಂಗೆ ಎಂಪಿ ಅಲಿ ಆಜಿಮ್ ರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮಾತಂಡ ಉತುರು ದಾಯರಾಗಿ ಮೆಂಬರ್ ಅದು ಡೆಮೊಕ್ರೆಟುಂಗೆ ಎಂಪಿ ಇಮ್ತಿಯಾಜ್ ಫಹ್ಮಿ ಇಂತಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹು ಮೆದು ದಾಯರಾಗಿ ಮೆಂಬರ್ ಡೆಮೊಕ್ರೆಟುಂಗೆ ಎಂಪಿ ಅದು ಡೆಮೊಕ್ರೆಟುಂಗೆ ಅಡ್ಡು ಸಿಟಿ ಕ್ಯಾಂಪೇನ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಎಂಪಿ ಅಹಮದ್ ರಶೀದ್ ಅಡ್ಡು ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಅಹಮದ್ ಸಯೀದ್ ಅಡ್ಡು ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಖಾಲಿದ ಮುಹಮ್ಮದ್ WDC ಎಂಎಹ ಮೆಂಬರ್ ಮಿಹಫ್ಲಾಗ ಬ್ಯಾಗ್ ವಡಾಗನವ ಎಂಎಹ ಪರಾಯತ ಅಡ್ಡು ಸಿಟಿಗೆ ಉದಿಬೋದು ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಇತಿ ಕಂಕೊಳತಕ್ಕೂ ಮಿ ಹಫ್ಲಾಗೆ ಮಂಜರ್ಕ ಬಲ್ಲವ ಅಡುವಸ್ತವ ಎಂಎಹ ಪರಾಯತ ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತುಹು आज गाना तबगा बड़ा साफ को बोले कर्नाटक प्रोजेक्ट हिंगायु रैतुंगे कियागाय मस्वरा ओदन जगे कव अलवने चंगरनी अड्डुगा प्रोजेक्ट के हिंगमुंदायु अड्डुगा ब्रिज एळमुंदायु तिबे पड़ो पुरे हिता बे पड़ो हारी कियाग होते होए अड्डुगा हितायु अटोगा हिक्कागे रिसोर्टें हदमुंदाय बेपुरंगे किहावत किया होदेवि तोय कोम्मे पारक अट्टू एयरपोर्ट गडमुगा तिबे पुरंगे नमुगा दोनतके नंगवा होडे प्रोजेक्ट के हिंगवुंदाय तिबे पुरंगे किया होदवा का बेतोय अट्टूगा नुरी निहता मुरिहा मगे इदुमुगा बेपुरंगे मस्वराया लफा होदवा का बेतोय अलवना पेने काउंसिलर अहमद सईद वारा थोड़ा मसे पुरपात एनुनी काउंसिलर्स ಅದು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಎಫ್ಎಸ್ ದೇಫುಳಕ್ಕೆ ಸೀರಿಯಸ್ ಕಮೆ ವಿ ಪ್ರೊಜೆಕ್ಟ್ ನಿಮ್ಮಮಗ ನಮಗೆ ಸರ್ವಡ ಕಂಡು ಪೇನೆ ಜತುರು ಫತುರುಗೆ ಹಲ್ಲತಿ ಅಡ್ಡು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಬೇಕಾರು ಹಾ ದಾರಿ ಹರದಪುರ ಮೆ ನೋ ಅಡ್ಡುಗೆ ರಿಸೋರ್ಟ್ ಹಿಂಗವ ಪರಾಯತಕು ವಿದಾಳವನಿ ಬೇನೊಂವನಿ ಗುರು ರಗಳುಪುರಾಸೆ ಕನೆಕ್ಟಿವಿಟಿ ರಗಳುಪುರಾಸೆ एयरपोर्ट का मणुपुरम बेनु नुवे एमबी मा वर साफ मी हल्लु होदन जेनी ट्रांसपोर्ट अट्टुगा रंगडु बोडेपि लेट फ्लाइट तो मादे दस्सा फन्न फ्लाइट दस्संक नवेत रायतो एकोरी गा रमते समाल वेदमि मी वगु विकडिवडकी पिसारी रंगड बिस्तंतिवे तलिवड मी तजुर्बाको कमु नुगस्पावा सरुकार खारिजी दाखिली इज्तिमाई उमरानी सियासत में रगड़ इतने वाले नेगुल सरकार मी गांव मिवानी धरणी के दांतुराइगा जस्सा एं सदामे बाणे गोते नेति पर दौलत का नुकतावर अरदु बडको देहाताकु देहा बैग्यातु दारिनगा बेलुगन नेति सुमारे नेति एव्वेस काल दुरु रास्ता लेने नेति हरद कुरीमा बाणेगे दें अळवण मेन्न कुर्बतिला देवा मिवति राइस सवाली वेरिकमा हवाल वडागन नेರು दिवेही दौलत की दारणी बुरी $3 बिलियन फाइट में दिया फर्स्ट साल चलेगा देगुना बोडो को मिसरकारों तिंगुना तो मास्टर तिंगुना बोडो पूरी अळवण मेंगे जीवक बारे नुवे अळवण मेंगे रೈತುಗೆ आमदनी वितुरे नुवे रगड़तो अळवण मेंगे निकमतिकम वी बोडो එහෙම ನೀ गांवಗೆ ಆಮದನಿಯ ಅನುಬತ್ತಲು ಹರದು ಪ್ರಮುಂದ ಸರ್ಕಾರ दुनियाಗೆ ಮಾಲಿ ಇದಾರಾತಕು ಬೈನಲ್ ಅಕ್ವಾಮಿ ಇಕ್ತಿಸಾದಿ ಮಾಹಿರ ರಿಪೋರ್ಟ್ ತಕು ಇಗೆನಿ ದಿಲೆಹಿ ದೌಲತು ನಗಮುಂದ ಗೋಂಟಕತಿ ರೈತುನ ಫಾಯದಾ ಮುಕುರಾ
loan takekka mi uriya loan take nagamun daayu raitunge diriuluwa edege badaltake naannaka gawmuge ifettun terikama eyo badalu naannaka tibekulu nikam ballawa faskonye gessakas dohiya wahikam nulibe faskonye gessakas guest house nede faskonye gessakas resort nehede alwon me kudai vikkawa santa ebawri miharis penna nikiyani modehag paukol nikka bori binta gowa ege pamme sikka fe bori binta odassau sarahatu maamendu sarahatu bintakka getan heri nede sawutaka hor hama ekkala sawutaka hor rais Muhammad Rashid Vidalwa waram monimu waag kode tarakiya upawekamaki us imarataka wadakiya mamutaka tarakiya ki raituge diwa paro tarakiya ki raituge aamdani iduru heyoide sarkaregga guest house zone taka bindu kudayu asasi iduwekka gunnani foruko devifa e व्यापारी फैक्टर तेजे उरिहा इन्वेस्टमेंट तक गुन्नानी फोर को देवा डेमोक्रेट आज अरुण के पार्टी डेमोक्रेट के सरकार का विराटपुर पीएम अंत तक गुदानी में सियासत तक है राइटो समालवान जे सरकारों अबद्व सोफावती एक कमे गोचेगे पाते दीपा वोट कोड बोध एगोच्च बीतने नेगे एगोच्च दाण मगिन्ने पेनेन्ने नर्दमा एन्ने करंट एन्ने द डेमोक्रेट्स अळवट सवाणी रैतुन पेनु सियासत ගෙනස්ते पार्टी गोतु वेंगतो रैतुन अनुवन गातु मसेकुरम पेनुवा पार्टी गोतु रैतु एम्मे पेनुवा कंकम बला होदा एकंकम अल्लु पेडिने मसेकुर होद दिनुवा मसेकुरा पार्टी गोतु द डेमोक्रेट्स अळवट खमुदनि मिसवतका alwadu mihai sabun den tibeful na patum ko wahak project ko mi tawatamani alwenge addu city itadu medudara member MP Ahmad Rashid shukriya